के खोजत खेलावा ना बा। वाह रे भौजी भंसरी वाली, वाह बहुत अच्छा। खेले के खोजत खिलौना बा। अरे भौजी तहले अगर 2 खिलौना बा ऊपर के उहे दे दे आ खेल के भैया पुगा लियन सारदा तो फिर ना के तहले दे दियो आ दूधो पी लिहन। का हाल बा? आज हम फिर से बात कर ले बानी भोजपुरी गाना के। आज आप सभी के बीच में फिर न्यू वीडियो लेके आज बानी। तो यही से कहते भाई लोगन वीडियो के जल्दी से के लास्ट तक बा तो बहुते मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, ना केहू के दिल के ठेस पहुंचावल, ना केहू के दिल से हंसावल, ना केहू के दिल से रोवावल। तो वीडियो को पूरा देखम, देखला के बाद में भूल जाए, दिल दिमाग पर मत ले। तो बिना कोनो लड़वा लहसुन के आज के वीडियो स्टार्ट कर। चढ़ल जवानी लागत लावा ना बा। क्या बात करता रे? चढ़ल जवानी लागत लावना बा? अरे भौजी ऐसा भी हो सकता कि तारा जवानी में लावना लग जाता वो हमारे रहते हुए। ए भौजी ऐसे तो मत बोला कि तारा जवानी में लावना लगता, काहे कि हम बानी, हम पेलम, हम काहेला बानी हो झाड़ छीले खातिर ना। तारा जवानी में अगर लावना लगता तो हम मारम। सखी सैया चलावे सैलून। का बात करता रे हो? ए सखी सैया चलावे सैलून, वैसे कहीं भौजी के जवानी काहे लावना लगता। सुनता भाई लोगन, भौजी के भतार तो सैलून चलावेला तो लावना तो लगबे करी। अब तो नहीं बताओ भाई लोगन, दिन में सर्व सब को झाड़ छिलेला आ बाद में आवत तो सूझ जाते कह के बाप रे बाप सबसे देह दुखाता झाड़ छिल के। तो लावना तो भौजी के कोनो पेली तबे तो भौजी के जवानी लावना लगता। देवरा हमारा दबावे बैलून। तारा बहनी के गाड़ी में क्रेडिट नंबर 1 के लान पेलो, वाह बहुत अच्छा। कि देवरा हमर दबावे बैलून, क्या गजब के हवा चलता। भौजी के सामान में जात नहीं खे, लेकिन हवा से आवाज फोन में सुनात नहीं खे, यही से क्लियर फ्रेश आवत नहीं खे। तब भौजी जब तारा देवर बैलून दबावेला तो दूध पिएला। सखी सैया चलावे सैलून। भौजी सैलून चलावल कोनो गलत काम ना होखेला, अपन धंधा कोनो गलत काम ना होखेला। 2 रुपया कमा लेकिन रोज कमा, ई ना जल्दी कमाईनी आ गाँव पे सुध गनी तब पैसा ना बुझाई। हम मानते हैं तो बता सैलून चला दे काम करिए। सुबह जैसे उठी ओके समझा दिए कि थोड़ा कमे काम करम लेकिन अच्छा काम करम आ जल्दी आम कि हमारे फटक के अपने के पेले के पड़ी। ऐसे समझा के सुबह भेजबे नू तो दिमाग में घुसे रही तो जल्दी आई आ तो प्यार करी आ तो जवानी के पानी झाड़ दी। देवरा हमारा दबावे बैलून। भौजी उ तहार देवर बा और बैलून दबावे तो पटक के झाड़ छिल देवे। ओ से हमरा कुछ लेवे देवे के नहीं के ऐसे कि हम सुनिले भजन आ भजन में सुनली कि केहू के साथ गलत ना कर, लेकिन हम भगवान से प्रार्थना कर चाहते हैं कि हे भगवान देखी हम वीडियो बनाते हैं, हम कोनो के स्पेशल कोनो से दुश्मनी नहीं किए कि हम कोनो गरिया में कुछ बस हंसावे खातिर गरियावतानी कि लोग हंसी तो वीडियो हम देखी वो लोग को मजा आता कमेंट शेयर करी। लेकिन अगर हमें तो कोनो गलती होत हुई तो हम बालक समझ के माफ़ करते चलब, काहे कि हम कोनो दिल के केहू के ठेस पहुंचावे खातिर नहीं बनात, बस खाली दिल से हंसावे खातिर बनातानी तो हमें गलती माफ़ करम। आ झाड़ छिले ना गइल सार बुढ़ छुछिनर कि तो ढोनी देख के हम आ गइनी। अब बताओ भाई लोगनी, भैया का नाम बा कि हम 7 गो गांव टप के तो ढोनी देखे आ गइनी। तो भैया हम ता से कहल चाहतानी कि तू 7 गो गांव टप के अइल लेकिन सही कइल, लेकिन भौजी के ढोनी देखे खातिर ना, भौजी के पेले का चाहता हमरा के बताओ तो का चाहता। भौजी तारा के झाड़ छिल के दे देवो। देखा भैया तू 7 गो गाँव टप के हो चाहे 50 गो गाँव टप के हो, भौजी के कोनो फर्क पड़े वाला नहीं के, काहे कि भौजी बिया बंगाली आ काम करे ले खाली हिलावे वाला। तो सबके मन के हिला के रख दी लेकिन दी कोनो के ना। काहे कि एगो हमारे गाँव में आ रहे शादी जगह सिंगर के आ रहे पिया परदेसी के, तो मेरे गजब के लड़की आ रहे बहन चल के ओकर देखला के बाद में मन सबके डोला, लेकिन वो कोनो के दिलक ना, खाली नाच के चल गए। से बाचल का कहता कि ऑर्केस्ट्रा में ऐसा नाचल कि माल गिरे से बाचल। ई कौन गाना भैया ना हमरा के बताओ ना, ई कौन तू गाना गावत मतलब तो ना सुधर लोगन तो चाहता क्या कसवा सबके पटा के पेल दो।
बहन चोद माल गिरे से बाँचल तो झाट छीले से बाँचल तो बहन चोद का गाना है सुन के दिमाग खराब होई उठ मार के लेकर सब अब गिरा दे। तो कोनो बात ना भैया, जब माल गिरे से बाँचिए गल बा तो भौजी के पिया दो। देखा भैया जी, हम तारे कहल चाहते हैं तहार नाम बा बुलेट राजा। आ तू जब हमारा गांव में आए बड़ा घोर मारा पिया परदेसी के शादी में तो तहरा के देखनी तो कहने कि हाँ बुलेट भैया कोनो खराब निकल, लेकिन पिया परदेसी भैया खराब बा। उनका से कहनी ये भैया देखा हमारे चैनल के बारे में कुछ बोल दो तो क्या कहता कि 50,000 रुपया दे हम ले हम देब। हम कहते भैया हम लोग गरीब बंदे हैं, कहाँ से 50 रुपये जाएंगे। तो बोल रहे हैं कि हम 50,000 में बोलते हैं कोई भी है। तो कोई बात ना भैया, मन में दुख लगा, लेकिन हम खुश रही कि हमारे गांव में पिया परदेसी के शादी भल बा, अब कोई ना कोई भेंट हुई। तो कौन बात ना भाई, तो हम बुलेट भैया बहुत अच्छा आदमी बन, बुलेट भैया, शशिलाल यादव, अशोक बेला ये सब आए थे। प्लस में प्रमोद पे भी आए थे, तो उनसे तो हम नहीं मिले, लेकिन 3-4 गायकों से मिले, लेकिन सब अच्छा लगा। लेकिन एक पिया परदेसी बोल रहे थे कि 50,000 रुपया लूँगा, तो वो भी अच्छे अपने के लिए, कोई बात नहीं। तो फिर से मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए